बिशुनपुर में पहली बार नाचे खाती आइल बड़ू का हो ठोका जाइबू। ठोकला पकेस न होला केस न होला केस न होला हवे ओ हिरान के टोला ठोकलो पकेस न होला हवे होई यादव जी के टोला ठोकला पकेस न होला हवे ओ हिरान के टोला डीजे हरिओम बसंतपुर। आइल बाड़ू नाचे बिशुनपुर में सोना नाचो तू कूदी कूदी करो जोनी चूना आइल बाड़ू नाचे बिशुनपुर में सोना नाचो तू कूदी कूदी करो जोनी चूना ले ले बने काटा हो जाए तारा घाटा केहू नहीं मुँह अभी खोला। यह बिशुनपुर हिरान टोला यहाँ ना तक कोई बाचल बा ना तू बचब। ठोकला पकेस न होला केस न होला केस न होला हवे ओ हिरान के टोला ठोकलो पकेस न होला हवे होई यादव जी के टोला ठोकला पकेस न होला हवे ओ हिरान के टोला डीजे हरिओम बसंतपुर। देखे में सीधा साधा होई बाकी टीढ़ा चौहन मोनीस से बनाओ जन बखेड़ा देखे में सीधा साधा होई बाकी टीढ़ा चौहन मोनीस से बनाओ जन बखेड़ा सुजित सोने आसी और हिरान के आज तक कोई नहीं बोला। नाचे आइल बड़ू तो नाचो ज्यादा चोना मत करो ना तो तू ठोका जाइबू। ठोकला पकेस न हो